अस्सलामुअलैकुम। मोहम्मद सिद्दीक मिठवार बाबा आला बिन अखरनि ते बैतबाज़ी ईद जे पुरमुसरत ख़ुशीअ जे मौक़े ते बिन अखरनि ते चटाभेटी पार्ट नंबर 60 यावरी करे बरावर मुंहिंजा मौला आसां मेटू पुॼनि करीम रहीम कम थियनि मिठूअ जा घुरां पियो दुआ हर हर अर्ज़ बाटे ॼणो आहे ज़ुल्मनि जो बयान ऐं चहिरनि ते असरु कोन आहे। ही लफ़्ज़नि जी दौलत बि कहिड़े शान जी दौलत आहे। ही लफ़्ज़नि जी दौलत बि कहिड़ी शान मान जी दौलत आहे। आऊं हिन जी किनायत खणी आयो आहियां। हलो इन जे करे ही त वॾा आहिनि उन जा आयूं घणा ख़ुशि असीं सभु वाह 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 गुल ठाटिड़नि तुंहिंजो मुस्कुराइणु कमाल आहे। तुंहिंजे हलण सां था चंड तारा हलनि तुंहिंजो हुस्न जमाल आहे। ही चयो वञे थो त हज़रत आदम अलैहिस्सलाम सां गॾु मोर जो बि ज़िक्र थियल आहे। शुरूअ खां वठी मोर सिंध में आहे। ही चयो वञे थो त मोहन जो दड़ो ऐं चाहूअ जे बाग़ मां निकितल माल असबाब मोहरनि ते ॿेड़ीअ में वेठल मोर नज़र अचे थो। ठोट जो मुर्की मिलणु खिॾी खीकारणु जहिड़ो जियारे ठोट जूं मिठड़ियूं ॻाल्हियूं करणु जहिड़ो जियारे अहिड़ो तुंहिंजो हलणु गॾु घुमणु कुझु त शफ़ा करे करी नेणनि में लब लजा कुझु त सफ़ा करे बेजा जोरो जफ़ा करण वारा कुझु त वफ़ा करे करण अहिड़ा नाज़ अंदाज़ प्यार मोहबत जा किथां सिखे अहिड़ा माणा करींदो अयाणनि सां किथां सिखे करींदो ईअं वेगाणनि सां कुझु त दफ़ा करे करियो मोहबत जूं ॻाल्हियूं कुल्फत मटाइनि पिया ॾींहं लाटई घणा अचूटूं मोहबत जो ॾियारो मल्हाइनि पिया ईद ते कर रवैया लहजा नरम नेण खणी मथे कुझु त वफ़ा करे करे वाइदो वचन निभाइण जा करे वाइदा वचन निभाइण जा कई निभाए सुख न ॿोल बादीस सां ॻाल्हि त सरे अहिड़ो एतिरो प्यार मोहबत ॾिनई हाणे पल खन बि थी न परे कोल करार वरी वरजायूं कुझु त नफ़ा करे करी तो ईअं मिठू बा वफ़ा ठही ख़फ़ा न थियो उन सां ईअं न सम्झो त जेको चूरी खाराईंदो थींदो उन सां लाहींदो त तोड़ निभाईंदो उन सां कुझु त वफ़ा करे करणु घुरिजनि भलाईअ जा कम सवाबु घणो आहे। वॾनि जो अदब एतिराम नंढनि सां प्यार मोहबत कजे। जेको सवाबु ग़रीबनि मिसकीननि खे खाधो पीतो खाराइण प्यारण में आहे सवाबु घणो गुफ़्तगू नरमीअ सां करणु घुरिजे। जेको सवाबु पोरिय टगे संदसि पोरिये जी उजरत पघर सुकण खां अॻु में ॾिजे सवाबु घणो लेटी लेटी सही दुरुस्त करणु घुरिजे। जेको सवाबु घणो तनक़ीद बराए तमीर में आहे सवाबु घणो छो न छंडिजनि कंहिं ते अजाई कावड़ न करणु घुरिजे।